अचरा म बांधे हों तोरे सुरता, नइ भुलावंव परबुधिया रे, अंतस मा छाए तोरेच पिरिया। ये तोरेच पिरिया रे, तोर रेंगना बोलना तुही ला खुले। आँखी के काजर बना ले मोला वो। तोर सुरता म मन मोर बंधाए रहिथे, तोर मया के सपना सजाए रहिथे, तोर प्यार मा इंतजार मा बही हो जाथे ये मन। आना बंधना मया के बंधा ले रे पिया, छूटे ना जनमो जनम। काहे किरिया कसम तैं खवा ले रे पिया। कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे गगरी हिरनी कस आँखी मोर। ए माँ का मोहनी डारे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया मोर। कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी। तोला भरोसा मोर मया के हवे रे, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवा ले संगवारी। सपना, तोर सपना दिन रैन सताए रे, हाथ के चूरी। जय जोहार संगवारी हो, मैं शिवानी जंघेल। अच्छा दीदी, कैसे टाइप के आप मन कला के क्षेत्र में आहो, गीत अउ संगीत के क्षेत्र में कब ले आहो? मैं कक्षा 5वीं में रहे हूँ, तब से मैं कला के क्षेत्र से जुड़े हूँ। अच्छा। और मोर सौभाग्य है कि बहुत दिग्गज दिग्गज कलाकार मन से साथ मोला काम करे के मौका मिलिस हे। अच्छा। और सबसे पहली मैं हा अनुराग धारा में, फिर खुमानलाल साव जी जो पुरोधा है, मतलब हमारे छत्तीसगढ़ के मतलब पुरखा है, और ओकर साथ मोला काम करे के मौका मिलिस चंदनी गोंदा में। अच्छा। अनुराग धारा, रंग छत्तीसा, पूनम विराट तिवारी साथ, और बहुत अच्छे अच्छे कलाकार मन साथ मोला काम करे के मौका मिलिस हे। अच्छा, रुचि कैसे आइस एमा, संगीत के क्षेत्र में आप मन के रुचि कैसे आइस? रुचि ऐसे है कि पूरा मोर मतलब फैमिली जो बैकग्राउंड है मोर, यहाँ पापा, आप जैसे कनिहा म तोर करधन के कवि रिहिस पापा हा। अच्छा। तो पापा ला भी रुझान रिहिस हे, मोर मम्मी ला भी रुझान है, और मेन सपोर्ट फैमिली के है। अच्छा, पूरा घर के मतलब, हाँ, संगीत के क्षेत्र में जुड़े हो? हाँ, संगीत के क्षेत्र में नहीं जुड़े हैं, लेकिन सपोर्ट बहुत ज़्यादा है। और पापा जी के तो बहुत सारे गीत आकाशवाणी में भी आथे, अच्छा। है ना? तो सुन सुन के बचपना से वो करके आगे बढ़े हूँ। अच्छा, आप मन के फैमिली बैकग्राउंड के बारे में बताहू। मैं हा लेक्चरर हूँ हाई स्कूल में। अच्छा। डोंगरगढ़ ब्लॉक में। जी, जी। और हमन दो भाई दो बहन, है ना? मोर पिताजी प्रिंसिपल रहिस हे, और जैसे आप मन जानत हो, बहुत अच्छा कवि रहिस हे, एकर गाना आज आकाशवाणी में भी गाना प्रसारण होथे। हाँ। और माता जी जो है मोर, वो हाउस वाइफ है, और ओकर भी बहुत सपोर्ट है, मोर मम्मी के बहुत सपोर्ट है। जी। और फैमिली बैकग्राउंड तो ऐसे है कि मोर भाई है, वो इंजीनियर है, बहन है, वो भी लेक्चरर है, और छोटे भाई के बिजनेस है। अच्छा। छोटे से परिवार है हमार। अब बात करबो, अभी इंस्टाग्राम में एक गाना है आप मन के पंडित विवेक शर्मा सिंगर जी के साथ। वो गाना एक दर्द भरे आवाज़ में रहिस हे। वो गाना के बारे में आप मन जरा विस्तार से बताहू, कैसे टाइप के वो गाना बनिस हे? ये गाना के कंपोजिशन तो पंडित विवेक शर्मा जी के कंपोजिशन है, बहुत बेहतरीन उम्दा कंपोजिशन है। अच्छा। और ये राइटर है दिलीप पटेल जी। अच्छा। बहुत सुंदर रचना, मार्मिक रचना। अब मोर सौभाग्य है कि विवेक सर हा मोला ये गाना ला गवाइस, वो मतलब वो काबिल समझिस कि मैं वो गाना ला गा सकत हूँ। तो ओकर लिए विवेक सर ला बहुत बहुत धन्यवाद कि वो गाना ला मोला गवाए हे। अच्छा। जी। दीदी, ये गाना ला दो लाइन हमर दर्शक मन ला सुना देते हो तो काफी अच्छा रहिस हे। जी। तोर सुरता मा मन मोर बंधाए रहिथे, तोर मया के सपना सजाए रहिथे, तोर प्यार मा इंतजार मा बही हो जाथे ये मन। आना बंधना मया के बंधा ले रे पिया, छूटे ना जनमो जनम, काहे किरिया कसम तैं खवा ले रे पिया, छूटे ना जनमो जनम। दीदी, आज से 2 साल पहिली एक गाना आए रहिस हे, कनिहा म तोर करधन। हाँ। वो गाना के भी आप ही मन सिंगिंग करे हो। जी। कैसे टाइप के वो गाना के शुरुआत होइस हे, कैसे टाइप के आप ला चयन करिस वो गीत में? वो गाना आज से लगभग सन 75 के बात हे। वो गाना ला सबसे पहले पापा लिखे रहिस हे वो गाना ला, अउ ओला दुध मोंगरा पार्टी जेमा अपन दुखिया बाई मरकाम और धुरवा राम मरकाम जी वो गाना ला गाए रहिन सबसे पहले दुध मोंगरा। हाँ, बाद में फिर वो गाना आकाशवाणी में भी वो गाना के प्रसारण हुए हे और कई सिंगर मन वो गाना ला गाए हे, लेकिन बाद में फिर जब मोला समझ में आइस कि नहीं, मोर पिताजी की रचना है, बनाना चाहिए, तो ओकर बाद फिर मैं अपन हिसाब से वो गाना ला रिकॉर्ड करेंव। अच्छा, ये गाना में दुकालू यादव मन भी गाए हे, बहुत हाँ, दुकालू यादव भी गाए हे, सीमा कौशिक जी भी गाए हे। हाँ। लेकिन मैं, मतलब, मैं हा ओला मान के चलो, हाँ, ओला नया सिरे से मैं पेश करे हूँ। कनिहा म मोर करधन अउ पाँव म सांटी मोर, मुड़ म बोहे गगरी हिरनी कस आँखी मोर। ए माँ का मोहनी डारे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया मोर। कनिहा म मोर करधन अउ पाँव म सांटी मोर, मुड़ म बोहे गगरी हिरनी कस आँखी मोर। एक गाना अउ आए रहिस हे कारी मूवी में, जेन ला आपे मन सिंगिंग करे हव, वो गाना हवय तोला भरोसा हे मोर मया के। हाँ। और ये गाना खास करके हमन ला देखे बर मिलथे रंग झरोखा कार्यक्रम या सांस्कृतिक कोई कार्यक्रम में ही देखे मिलथे। तो वो गाना बहुत ही अच्छा लगिस, दर्शक मन बहुत पसंद करथे आज। हाँ। वो गाना आप ला कैसे मिलिस, कहाँ से ओकर शुरुआत होइस हे? 2006 में संजय बत्रा निर्देशित कारी मूवी आए रहिस हे। अच्छा। ओमे दुष्यंत भैया, दुष्यंत हरमुख जी और भूपेंद्र साहू जी के म्यूजिक रहिस हे। तेमे वो पिक्चर में मेहा बोले जाही तो मेहा ढाई गाना गाए हूँ। ढाई गाना मतलब आधा, एक दो गाना पूरा ये आधा। तोला भरोसा और एक अउ गाना रहिस हे ओमे, मन कहिथे कलेचुप मोला। अउ उही पिक्चर में एक गाना रहिस हे जेमे बच्चा के आवाज़ में गाना रहिस हे मोला, है ना, जेमे वो कैरेक्टर रहिस हे लुलू करके, ओकर भी गाना गाए हूँ। और वो मूवी में मेहा वो बच्चा के डबिंग भी करे हूँ। हाँ, तो वो समय मतलब वो गाना रिलीज होए रहिस हे, लेकिन लोक कला मंच में वो गाना प्रचलन में अभी आइस हे। अच्छा। है ना? हाँ। और हमू मन, मोरो लोक सुरता करके एक संस्था चलथे, तो हमू मन वो गाना ला अपन स्टेज में परफॉर्मेंस में देथन। मैं वो गाना ला जब चालू करहूँ, तो ओमे सुनील सोनी और अलका चंद्राकर जी के नाम दिखाथे, लेकिन मैं ही हूँ वो जो गाना ला गाए हैं, तोला भरोसा। और मैं बात भी करे हूँ संजय बत्रा जी से। अच्छा। सुंदरानी जी से तो मोर बात नहीं होए हे कि वो गाने में वो उस नाम को हटा के मेरा नाम देने की कोशिश करें करके। अब देखो आगे का होथे। हाँ। जी। तो संगवारी हो, आप मन काफ़ी ज़्यादा पसंद करत रहे हो, जेन रंग झरोखा में रिंकी देवांगन दीदी ये गाना में काफ़ी ज़्यादा फेमस होइस हे, जानत हो। तो वही गाना हरे हमार दीदी शिवानी जंघेल जी के, जेकर जिक्र अभी दीदी जी करिस हे। तोला भरोसा मोर मया के हवे रे, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवा ले संगवारी, हाँ, किरिया खवा ले संगवारी। तो संगवारी हो, ये तो रहिस हे कारी मूवी के सॉन्ग। दीदी, बात करबो, हर कोई की लाइफ में, जैसे हमन कोई भी काम करथन तो अपन काम में भी कोई ना कोई ऐसे चीज़ होथे जे ह हमेशा याद रहिथे। तो आपके सिंगिंग के करियर में कोई ऐसे गाना होही जे आपके दिल ला छुअत होही या फिर आपके फेवरेट होही, वो गाना सुनाओ। एक गाना है अभी अभी, अच्छा, मैं मोर वाले गाना बताऊँ कि ककरो कोई भी सिंगर के गाना बता सकती नहीं, आप अपन ही गाना बताओ। अच्छा, एक गाना अभी बीच में भी आए रहिस हे, पीटीएफ स्टूडियो वाला शूट करे रहिस हे। वो गाना ला मैं ही लिखे रहे हूँ, मोरे कंपोजिशन रहिस हे। अच्छा। वो गाना हल्का सैड सॉन्ग है। अगर दो लाइन ठीक है ना, गुनगुनाओ ना। सपना तोर सपना दिन रैन सताए रे। हाथ के चूरी, पाँव के पैरी, तोला बुलाए रे। सपना, तोर सपना। ये गाना आप ला यूट्यूब में भी मोर चैनल में देखे में मिल जाही। और ये गाना बड़ा, मतलब, बहुत सॉफ्ट सॉन्ग है, ओकर पिक्चराइजेशन भी बहुत अच्छा हुए। तो आप अच्छा, चैनल के नाम बताओ, का चैनल? शिवानी जंघेल करके है चैनल मोर, और उमे आप ला ये गाना देखे मिल जाही। तो दीदी, विवेक शर्मा जी के साथ आप मन कतेक ठो गाना बना चुके हो? विवेक शर्मा सर जी के साथ अभी पाँच गीत मोर हो गए हैं, पाँच गीत बना डारे हों। अच्छा, जेमा एक तो रहिसे तोर सुरता मा। तोर सुरता मा, आँखी के काजर, और एक अच्छा, ये गीत अभी काफी चलत हे, आँखी के काजर हे। हाँ, हाँ। वो गीत ला एक बार सुना देते। अचरा मा बांधे हों तोरे सुरता, नइ भुलावंव परबुधिया रे, अंतस मा छाए तोरेच पिरिया। ये तोरेच पिरिया रे, तोर रेंगना बोलना तुही ला खुले। आँखी के काजर बना ले मोला वो,